भाटापारा शहर थाना अंदर बलभद्र वार्ड के निवासी वीरेंद्र शर्मा ह आरोपी संतोष शर्मा के विरुद्ध म एसबीआई खाता, आरडी खाता, पोस्ट ऑफिस, उप डाकघर भाटापारा म फर्जी हस्ताक्षर कर रकम निकाल के धोखाधड़ी करे के शिकायत करिस, जेकर जांच के दौरान आरोपी संतोष शर्मा द्वारा प्रार्थी के कोरा विड्रॉल फॉर्म म हस्ताक्षर ले लिस अउ वो कोरा विड्रॉल फॉर्म म 6,43,000 के रकम भर के अउ फर्जी हस्ताक्षर दूसर विड्रॉल फॉर्म म मार के निकाल लिस। शहर थाना पुलिस ह आरोपी के ऊपर धारा 420, 467, 468, 34 लगा के अपराध दर्ज करिस अउ आरोपी संतोष शर्मा ला गिरफ्तार कर जेल भेज दिस। अइसनहा मामला आए दिन देखे बर मिलथे। पुलिस प्रशासन के तरफ ले हमेशा ऑनलाइन ठगी ले सावधान रहे के निर्देश देवत रहिथे, लेकिन हमर सतर्कता ही हमर बचाव ए। अपराध पहिली दस्तक देथे, तभे हमला समझ जाना चाही अउ सावधान हो जाना चाही। 2017 का मामला है। प्रार्थी वीरेंद्र शर्मा की रिपोर्ट पर आरोपी संतोष शर्मा पिता रामजीलाल शर्मा के खिलाफ 420, 467, 468, 34 भादवि का अपराध पंजीबद्ध किया गया था। मामला जो है वो, जो संतोष शर्मा आरोपी है, वो प्रार्थी वीरेंद्र शर्मा का बैंक में एजेंट था, जो उसके खाते से जाली सिग्नेचर कर अलग-अलग समय और तारीख में 5,37,605 रुपये निकाला था, जिस पर से अपराध पंजीबद्ध कर विवेचना में लिया गया था और आरोपी की आज गिरफ्तारी की गई है और आरोपी को जुडिशियल रिमांड पर भेजा गया है।